देवी माई हो, सगरी दुखवा ओराई हो। अवतारी देवी माई हो, सगरी दुखवा ओराई हो। कैसे श्रद्धा पुराई हो, दे तू हमके बताई हो। जाई बाजार जाई नारियल चुनर लाई, जाई बाजार जाई नारियल चुनर लाई। ले ले पाने के पतिया, मैया के पूजल जाई 9 दिन 9 रतिया। मैया के पूजल जाई 9 दिन 9 रतिया। भेजा दी 9 दिन 9 दुर्गा के पाठ करवा दी। पंडित जी के भी संदेशा भेजा दी, 9 दिन 9 दुर्गा के पाठ करवा दी। तोहरा से कह दिहनी कलशा बैठा दी, आई नौनिया तो चौका पूरा दी। आई जी पास आई पर्ची छूट जाई, आई जी पास आई पर्ची छूट जाई। लिखनी ना रेशम के ततिया, मैया के पूजल जाई 9 दिन 9 रतिया। मैया के पूजल जाई 9 दिन 9 रतिया। सगरी सिंगार 9 गो सेट कइले तैयार, बुझनी मैया के ले ले सगरी सिंगार 9 गो सेट कइले तैयार। लागल बा मनवा में ललसा हजार, कमी न कोनो हुई सरकार। माई दर्शन पाई मन हई हर साई, माई दर्शन पाई मन हई हर साई। रौरो निराला बाबतिया, मैया के पूजल जाई 9 दिन 9 रतिया। मैया के पूजल जाई 9 दिन 9 रतिया। मैया के पूजल जाई 9 दिन